अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाह जे नाले सां जेको वॾो मेहरबान ऐं रहम कंदड़ आहे। इन्ना अर्सलना नूहन इला क़ौमिही अन अंज़िर क़ौमक मिन क़ब्ल अन यअतियहुम अज़ाबुन अलीम। असां नूह खे संदसि क़ौम ॾांहुं मोकिलियो त पंहिंजी क़ौम खे ख़बरदार करे हिन खां अॻु जो मथनि हिकिड़ो दर्दनाक अज़ाब अची कड़के। قال يا قوم إني لكم نذير مبين أن اعبدوا الله واتقوه وأطيعون يغفر لكم من ذنوبكم ويؤخركم إلى أجل مسمى إن أجل الله إذا جاء لا يؤخر لو كنتم تعلمون। हुन चयुनि ऐ मुंहिंजी क़ौम वारो मां तव्हां लाइ हिकिड़ो खोले खोले ख़बरदार कंदड़ आहियां त अल्लाह जी बानप करियो, खांस डिॼो ऐं मुंहिंजी फर्मा बरदारी करियो। अल्लाह तव्हांजा गुनाह माफ़ करे छॾींदो ऐं तव्हांखे हिकिड़े मुक़रर कयल वक़्त ताईं मोहलत ॾींदो। हक़ीक़त इहा आहे त अल्लाह जो मुक़रर कयल वक़्तु जॾहिं भरिजी ईंदो आहे त पोइ टारे न टरंदो आहे, जेकर तव्हांखे इन ॻाल्हि जी ॼाण हुजे। قال رب إني دعوت قومي ليلا ونهارا فلم يزدهم دعائي إلا فرارا। हुन अर्ज़ कयो, ऐ मुंहिंजा रब, मां पंहिंजी क़ौम खे राति ॾींहं सॾींदो रहियुसि, पर मुंहिंजे सॾण उटलंदो संदन परे भॼण खां सवाइ ॿिए कंहिं बि ॻाल्हि में वाधारो न कयो। وإني كلما دعوتهم لتغفر لهم جعلوا أصابعهم في آذانهم واستغشوا ثيابهم وأصروا واستكبروا استكبارا। ऐं जॾहिं बि उन्हनि खे सॾियुमि तां त तूं खेनि माफ़ करे छॾीं त कननि में आङुरियूं विधाऊं ऐं पंहिंजे कपड़नि सां मुंहं ढकियाऊं ऐं बेतर पंहिंजी ॻाल्हि ते खणी गत ॾिनाऊं ऐं ॾाढी वॾाई कयाऊं। ثم إني دعوتهم جهارا ثم إني أعلنت لهم وأسررت لهم إسرارا فقلت استغفروا ربكم إنه كان غفارا يرسل السماء عليكم مدرارا ويمددكم بأموال وبنين ويجعل لكم جنات ويجعل لكم أنهارا। पोइ मां उन्हनि खे वाका करे छॾियो, पोइ वरी खेनि खुलियो खुलायो बि तबलीग कई ऐं लिकी छपी बि समझायो। मूं खेनि चयो त पंहिंजे रब खां माफ़ी घुरो, बेशक हू ॾाढो माफ़ करे छॾींदड़ आहे। हू तव्हां ते आसमान मां घणो मींहुं वसाईंदो, तव्हांखे माल ऐं पुटनि सां नवाज़ींदो, तव्हां लाइ बाग़ पैदा कंदो ऐं तव्हां लाइ नहरूं वहाए छॾींदो। ما لكم لا ترجون لله وقارا وقد خلقكم أطوارا। तव्हांखे छा थी वियो आहे जो तव्हां अल्लाह जी बुज़ुर्गीअ जो वेसाहु नथा रखो, हालांकि हुन तव्हांखे नमूने नमूने जो करे ख़लक़ियो आहे। ألم تروا كيف خلق الله سبع سماوات طباقا وجعل القمر فيهن نورا وجعل الشمس سراجا। ॾिसो नथा छा त अल्लाह कीअं त 7 आसमान हिक ॿिए मथां बणाया ऐं मंझंदि चंड खे रोशनी ॾींदड़ ऐं सिज खे ॿरंदड़ ॾियो बणायाई।
والله أنبتكم من الأرض نباتا ثم يعيدكم فيها ويخرجكم إخراجا ऐं अल्लाह तव्हांखे ज़मीन मां अजब नमूने पायो पोइ वरी हू तव्हांखे साॻीअ ज़मीन में मोटाईंदो ऐं वरी तव्हांखे चङी तरह ॿाहिरि कढंदो والله جعل لكم الأرض بساطا لتسلكوا منها سبلا فجاجا ऐं अल्लाह ज़मीन खे तव्हां लाइ फर्श तौर विछाए छॾियो तां त तव्हां मंझि खुलियल रस्तनि ते हलो قال نوح رب إنهم عصوني واتبعوا من لم يزده ماله وولده إلا خسارا ومكروا مكرا كبارا وقالوا لا تذرن آلهتكم ولا تذرن ودا ولا سواعا ولا يغوث ويعوق ونسرا وقد أضلوا كثيرا ولا تزد الظالمين إلا ضلالا नूह चयो मुंहिंजा रब इन्हनि मुंहिंजी ॻाल्हि न मञी ऐं उन्हनि चङनि मुड़सनि जी पैरवी कयाऊं जेकी माल ऐं औलाद मिलण ते वेतर नुक़सान में वधी विया आहिनि इन्हनि माण्हुनि ॾाढो वॾो मकर जो ॼार पखेड़े छॾियो आहे चयाऊं त पंहिंजे माबूदनि खे कॾहिं बि न छॾियो ऐं न की छॾियो वद ऐं स्वाह खे ऐं न यहूस ऐं यऊक ऐं नसर खे इन्हनि घणनि खे ई गुमराह करे छॾियो आहे तो तूं बि इन्हनि ज़ालिमनि खे सवाइ गुमराहीअ जे ॿी कंहिं बि ॻाल्हि में ज़ोर न वठाए مما خطيئاتهم أغرقوا فأدخلوا نارا فلم يجدوا لهم من دون الله أنصارا पंहिंजनि अफ़ालनि जे करे ॿोड़िया विया ऐं पोइ बाहि में विधा विया पोइ अल्लाह जे बदिरां खेनि ॿियो को बि मददगार न मिलियो وقال نوح رب لا تذر على الأرض من الكافرين ديارا إنك إن تذرهم يضلوا عبادك ولا يلدوا إلا فاجرا كفارا ऐं नूह चयो मुंहिंजा रब इन्हनि काफ़रनि मां को बि ज़मीन ते चुरंदड़ न छॾे जेकॾहिं तो इन्हनि खे छॾे ॾिनो त इहे तुंहिंजे ॿारनि खे गुमराह कंदा ऐं उन्हनि जे नसुल मां जेको बि ॼमंदो बदकार ऐं कटो काफ़र ई हूंदो رب اغفر لي ولوالدي ولمن دخل بيتي مؤمنا وللمؤمنين والمؤمنات ولا تزد الظالمين إلا تبارا मुंहिंजा रब मूंखे ऐं मुंहिंजे पीउ माउ ऐं हर उन माण्हूअ खे जेको मुंहिंजे घर में मोमिन थी दाख़िल थियो आहे ऐं सभिनी मोमिननि ऐं मोमिनियाणियुनि खे माफ़ करे छॾ ऐं ज़ालिमनि लाइ तबाहीअ खां सवाइ ॿी कंहिं बि शइ में वाधारो न कर